ओ? एक बात मांडो पर। बात की? हाँ। बात तो मो थाने घणी हंभळाऊं, हाँ। एक कांव हतो के जंगल हतो। हाँ। मोटो इस मोटो। अरे। देखो, बटे रहतो एक हियाळियो। हाँ। ओ, कालो हियाळियो रहतो। हियाळियो रहतो जको एक दिन फरतो, फरतो, फरतो आयो कटी जगह हिमाड़ा रे में। हाँ। हिमाड़ा रे में आयो ने बटे देखियो के ऊंट बैठो। हाँ। ऊंट बैठो जरे में वणे हियाळिये कांव होसियो। अबे के दोस्ती भी करो ना ऊंट ती। अरे। हमें तो का भाई ये दोस्ती कीधी ऊंट ने वणे हियाळी। हमें एड़ी जिगरी ये दोस्ती कीधी। जको हमें सरवा जाए तो ही ढगा बे भेळा भेळा ही। अरे। पाणी पीवा जाए तो ही बे भेळा भेळा। हमें यूं करतो करतो खासा एक वर परा हुआ। हाँ। हमें धीरे धीरे वणे हियाळ जी रे कांव के मन में हमें रियो आवा बड़े, अरे रियो आवा ढूकी। ओहो। ओ, वण ऊंट माथे। हमें एड़ी री आवे वणे, पेट रे में गोटा मोटा मोटा बाटा भरियोड़ा हियाळे रे। हमें एक दिन वो हियाळ जी बैठा था। जदरे तो कटा थी आड़े उड़ी ने आयो। आड़े उड़ी ने आवे ने हियाळे ने कियो के भैया को, हाँ। अण नदी परा ने के कांव खड़बूसा ने, कांव के जी अबे कालिंगा ने, ओहो, कांव सींबड़िया ने। थू के जंगल में कांव खाए? खाणा वे तो अण नदी परा ने जा। हो के बटे खेतर रे में। के कांव बात करे के हो। इयो को। हमें वणने मन में एक विचार आयो। सींबड़िया तो अबोरे खावा जाणो। कालिंगा ही खाणा, खड़बूसा ही अबोरे खाणा। हमें खावा जाणो कीकर रियो? हमें नदी हाले अड़ी, हियाळिया ने तो तरणो आवे कोनी। हमें हियाळियो गड़े ने भोंगे मन रे में। पसे हियाळिया ने ढगा ने याद आई। तो आपरे दोस्त है ने एक ऊंट, हालो ऊंट रे पाड़े जो। हाँ। हमें हियाळ जी बटा ती रवाने हुआ। हमें सीधा आयो ऊंट रे पाड़े। हमें ऊंट देखते ही पहला ती है जो हियाळ जी रो स्वागत कीधु। अरे। हमें स्वागत कीधु, ओहो, दोस्त जी आज तो घणा दाड़ा ती आया के। अरे के भैया आवणो पड़े, अबार बेरी जिगरी दोस्ती है के। इयो को। तो के कीकर आवणो पड़ियो? तो के कीकर कवण नदी परा ने के खड़बूसा ने, कालिंगा ने, सींबड़िया ने, ओहो, खावा ने है कोई? के थे बात ही मत पूछो। थे मारा दोस्त हो, अण वास्ते मूं थाने केवा आयो, बीजो मूं कनी केवा जातो नहीं। तो के ठीक है भाई के। अबे भाई हवारे जा सरवा। अरे। इया को तो के आऊं। हमें गिया। हमें सरवा गिया। नदी रे किनारी माथे गिया। नदी रे किनारी माथे गिया जरा ऊंट ने तो तरणो आवे, ऊंट तो डींगो घणो। अन हियाळिया ने तरणो आवे कोनी। हमें हियाळियो मन में घणे ने भोंगे, विचार करे उबू उबू। विचार करे जरा हमें ऊंट कियो, भाई थू विचार क्यों करे? तो मन तो भाई तरणो तो आवतो कोनी। एक काम कर, थान तरणो आ जो थू सरे ने आवरो। मूं नी भाई तो अगर जो पाणी कम पड़े जदी जाऊं सरवा। हाँ। तो बड़े ऊंट बापड़े कांव कियो, ओहो के थू मारो दोस्त है, थने तो मूं लेन जाऊं, एकलो तो मैं जाऊं कोनी। अरे। तो के आऊं, तो के कीकर करो? तो के थू सड़ मारे माथे ऊंट रे माथे। ऊंट की माथे बे। हाँ। मूं थने हमार साथ नदी पार कराऊं। तो के ठीक है। हमें सड़ी हूँ हियाळ जी माथे। हमें ऊंट नदी रे में ही पार वियो। पार वियो, पेली कोटी उतारियो हियाळिया ने। पेली कोटी उतारे पर पसे है जको, हम पसे है जको सीधा कालिंगो रा खेतर में, हाँ। सींबड़ियो रा खेतर में, खड़बूसा रा खेतर में। हमें हियाळियो खाए खड़बूसा ने, खाए कालिंगा ने, खाए सींबड़िया ने, अंगोई आता ओलो ने, अंगोई आदो कटीनी ने, आदो कटीनी ने। हाँ। हैंग धूड़, धोळी, धक्का, पाणी, वेलड़ा ने हेलड़ा, हारा ही तोड़े तोड़े नोके हतरवाड़ो। हमें ऊंट बापड़ो हवळे हवळे सरतो तो। हमें हियाळिया रे मन में बाटा भाई ऊंट रे होटा ठोकावणा। अरे। हमें ऊंट रे होटा ठोकावणा कीकर? हियाळियो है जको हमें खाए खंडी जी। हमें ऊंचो मूंडो करे ने हू हू करनो मोड़ियो। जरा ऊंट बापड़े कांव कियो के थू भाई इयो क्यों करे? तो के भाई मारे के कांव है के मारे पेट भराणा पूटी माऊ के रेवीजे कोनी। के मने ऊंचो मूंडो करीने एक हारू हू हू करना पड़े। हाँ। इयो को। तो के थारे थोड़ी जेजती परा करीजी। मारे जे मूं भूखो हूँ। मने सरवा दे। पसे आपे जाता जाता थू परा करीजे इयो हू हू। मने कियो, हाँ के, मूं तो के हमीज करूँ। हमें बापड़े ऊंट हजमाइयो, पण हियाळियो के ना। हाँ। हमें हियाळियो तो एके लेती ढूको चुको वही। पण खेतर रा मालिक रे कोनों में आवाजो। जी। हाँ। हाँ। हमें खेतर रो मालिक लेतो याड़ो डोंगड़ो करतो ही खवे न आयो। हमें वणे देखियो जी तो, ओ हो हो, मारा खेतर रे में आज कोई न कोई तो पड़ियो। हाँ। बाळे जियो तो ऊंट सरे खेतर में। हियाळियो तो जाइन परो सपाणो। सपाणो जरा में पड़ियो वण खेतर रो मालिक ऊंट रे लारे। ऊंट ने हागीड़ो ठोकियो। अरे। हागीड़ो ठोकियो जरा में ऊंट बापड़ो दुखी मन ती हमें नदी रे किनारे धई न हालियो। हमें ऊंट दुखी मन ती नदी रे किनारे धई न हालियो न के हियाळियो ढगो वठे आड़ो आयो। हियाळियो आड़ो आयो जरे हियाळिया ने कियो ऊंट, कहो रे भाई, थे थोड़ी जेज घू घू नी कीधा वीत, तो मारो आज पेट भराणो वीत। आए मारे अतरा होटा नी पड़त। आज थारे वजी हूँ मारे होटा पड़िया मोरों रे में। ओ, मैं थने मारो जिगरी दोस्त मानी। ने थू है जको ई मारे होटा ठोकावे। हाँ। तो के मैं दोस्त मारे गलती हुई परी। ने कहो के मारे तो के पेट भराणा पड़ी इयो ही से के। मन तो यो हू हू करना पड़े। करना पड़े के हू हू। तो के हमें ले, हमें वधो। हाँ, के हमें वधो। हमें ऊंट पे पासो हियाळिया ने बेड़ायो माथे। हमें हियाळिया ने माथे बेड़ायो। हमें गहरा पाणी रे में लीन गियो। बरोबर हमें वस नदी री। हमें बरोबर नदी रे हमें वस ले गियो। हमें किया हियाळिये धकी बे वेला धोखो दीदुड़ो हतो ऊंट ने। ऊंट रे वसवाघात कीदुड़ी हती। हाँ। हमें ऊंट कियो रे हियाळिया ने अटी सबक सिखावो पर अंदर ओ आपो रे कटी खतरो वणतो देखीजे। हाँ। हमें हियाळिया ने बरोबर गहरा पाणी में लेगे परो। हमें ऊंट के कर, रे, रे, मारे तो के बाटी खादे पड़ी, मन तो आलेटवा रो मन घणो वे। वणे हियाळिये कियो के थोरे के पाणी रे में आलेटवा रो मन वे? के हो, मारे तो पाणी रे में आलेटवा रो मन वे। हियाळिये कियो तो एक काम करो, मने के पेली कोटी सोड़ो परो, पछे तो परा आलेटजो। वणे कियो के ना, पेली कोटी तो माऊं तो जवीजे ही कोई, ऊंट कियो। हाँ। माऊं तो पेली कोटी तो नी जवीजे भाई। माऊं तो अटी आलेटनो पड़े, अण पाणी रे मईस। हाँ। हमें हियाळियो के हाथ जोड़े रे बावजी, थू पाणी में आलेटे जरा मूं परो मरूं, मन तो तरणो ही को आवे नी। मूं परो पड़ूं। तो के भाई, आ बात तो थने पहला होसणी थी। थू बटे सिमड़िया बीजा खाई खंडीजी। थू हू हू करतो तो, अरे, मैं थने ना दीधो, थू हू हू मती कर, मने खावा दे, मने खावा दे, मारो पेट भरीजवा दे। जो थे मारी बात मानी थी, हाँ? थे मारी बात नी मानी, तो मूं थारी बात क्यों मानूं? मूं तो अटे आलेटूं पाणी रे में। हमें हियाळियो हाथ जोड़े ने ऊंट के मूं तो आलेटूं, मारे तो के बस आलेटनो पाणी में हमें। हमें इयां करता करता बे तीन वाल है जको ऊंट पाणी रे में ओगी। घड़ी हेठो बे ने घड़ी खादी गोड़ी। गोड़ी खादी ने हियाळी जी डूबोणा पाणी रे में। हमें पाणी रे में डूबोणो हियाळियो। हाँ। ऊंट तो हालन परो आयो बारे। ऊंट तो हालन बारे परो आयो ने हियाळी जी पाणी भेळा परा गिया। कियो के वणे हियाळी ने तो तरणो आवतो ही नी हतो। जको वो तो वणे पाणी भेळो ही गियो। तो देखो सा, आ बात थाने हकरी लागी वे, लाइक, कमेंट, शेयर करजो, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो और भूल चूक गलती हुई वे तो माफ जरूर करजो। और आ बात है जको भाई यो है, कन्नी में विश्वासघात नी करनी और कदी भी दोस्त और भाईबंद वे, कोई दोस्त वे, वणों रे में कदी धोखो नी करणो, कदी धोखो बीजो नी करणो और प्रेम रहणो, हसीन रहणो, मीठो रहणो। धन्यवाद सा।